राम राम सा, सीधी मारवाड़ी चैनल माथे आपरो एक बार भळे स्वागत है। म्हारो नाम है कौशल्या चौधरी है। आज मैं थाने इण वीडियो में सूजी रो हीरो बणावणो तरीको बताऊंला। सूजी में कई गुणकारी चीजां होवे, इने जीमणे हूँ आपणे शरीर ने ताकत मिले। एन सूजी ने घी रे हाथे हीरो बणान जीमणे हूँ इने फायदा और भी बढ़ जा। यूं तो सूजी रो हीरो बणावण में कीं भेदगी नी है, पण इण वीडियो में मैं थाने सही नाप चोप रे हाथे एकदम बढ़िया हीरो बणावणो तरीको बताऊंला। अगर थाने ओ वीडियो हाकरो लागे तो इने लाइक एंड शेयर जरूर करजो। तो अबे आपां हालां सूजी रो हीरो बणावणो हरू करां। सूजी रो हीरो बणावण हारू सबऊं पहले आपां गैस माथे एक कड़ेलो मेलन गैस चालू कर दां। अब आपां कड़ेले में घालां मोटोड़ी कटोरी हूँ 1 कटोरी घी। हीरो बणावण हारू मैं बिलावणे रो देसी घी काम में लियो हूँ। घी पिघलिया पछे आपां इण मायने घालां 1 कटोरी सूजी। घी ने सूजी ने खुरपे हूँ बढ़िया मिलाई दां। मैं सूजी न घी हागीज कटोरी हूँ नापन बराबर लिया हूँ। अब आपां सूजी ने घी में बढ़िया हेकां। गैस री आंच ठीको ठीक राखन कड़ोइले में लगतो ही खुरपो फेरतो रहणो, जको सूजी रो दाणो दाणो बढ़िया इकरो हिक जा ज्यूं। अब अठीने सूजी हिके जिते आपां जोड़ले गैस माथे एक दूजो कड़ोइलियो मेलन गैस चालू कर दां। इण कड़ोइली में आपां घालां 2.5 कटोरी पाणी। पाणी ने ऊनो कर लां हैन सूजी में लगतो ही खुरपो फेरता रहवां। पाणी ऊनो होया पछे आपां इण मायने घालां 1 कटोरी शक्कर। एन थोड़ीक आपां इण मायने घालां केसर। एन खुरपे हूँ मिलाई दां। अब गैस री आंच ठीको ठीक राखन शक्कर री छाणी बणाई लां। मैं सूजी, घी, शक्कर एन पाणी नापण हारू हागो इज ठांव काम में लियो हूँ। थे तीनूं चीजां बराबर नापन 2.5 गुणा पाणी काम में लेवो तो हीरो एकदम ताके बणी। इण छाणी में आपां ने तार-आर कीं नी चाहिजे, सिर्फ शक्कर गळ जा हैन पाणी गरम हुवे जणा छाणी तैयार है। सूजी ने हेकता ने मने लगभग 7-8 मिनट होगा। सूजी बढ़िया हिकन एकदम गहरे रंग री होगी। अबे आपां इमें छाणी घालां। हीरे में पाणी घालती टाइम बाफ एन छांटों हूँ थोड़ी हावचेती राखणी। छाणी घालिया पछे आपां कड़ोइले में लगतो ही खुरपो फेरता रहवां। छाणी घालिया पछे हीरे ने आपां 4-5 मिनट ताईं भळे पकावां। अब थोड़ीक आपां इमें घालां बिदामां री टुकड़ी। इने खुरपे हूँ मिलाई दां। गैस री आंच ठीको ठीक राखन कड़ोइले में लगतो ही खुरपो फेरता रहवां। लगभग 5 एक मिनट हूँ सूजी हगळो पाणी छुई लियो। सूजी रो हीरो तैयार है। गैस बंद करन कड़ोइले ने नीचे उतार दां एन हीरो पूरण हारू एक दूजे ठांव में घाल दां। तो लो सा, तैयार है गरमा गरम सूजी रो हीरो। थे इण तरीके हूँ एक बार जरूर बणाईजो अने बढ़िया लागी। तो थाने ओ वीडियो केड़ो लागो मने कमेंट करन जरूर बताईजो। इण वीडियो ने लाइक एंड शेयर कर दो। थोड़ीक छुट्टियां पछे अब लगता वीडियो आई, इण वास्ते जुड़ियोड़ा रहीजो। तो एक बार भळे मिलां एक नवे वीडियो रे हाथे। जद ताईं राम राम। जय हिंद, वंदे मातरम, जय जय राजस्थान।